जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप सब कइसे हवा? सब बने बने हवा ना? आशा करत हों कि आप मन बने बने होहा अउ हमन भी बने बने हन संगवारी हो। अभी कुछ ज़्यादा बढ़िया नइ हवन, काबर कि अभी खराब चलत हवे, तेकर नाम से। त अभी बाबू ला रहिस हे तबियत खराब, ओकर बाद किट्टू ला हो गइस हे, फिर मोला हो गइस हे, तब तीनों कोई ला पकड़ लिस हे। मोर बस सर्दी जुकाम हे अउ बाबू के कुछ ज़्यादा हवे संगवारी हो। तो बाबू के ना आज रात भर, मतलब रात भर बुखार रहिस हे, सुबह तक भी ठीक नइ होइस हे। त बोलत रहिन कि नज़र लग गे हे करके, अउ सच में नज़र लगिस होही, काबर कि ठीके नइ होत हे, जितना भी दवाई पिलात हन कोई असर ही नइ करत हवे। त हमन टोटका करे हन संगवारी हो, लाल मिर्च वाला। तो लाल मिर्च लानिन, एकर पापा सुबह लानिन, तेकर लाल मिर्च में मतलब ओकरा उतार लेथे दायां साइड ले सात बार करके, तेकर बाद गैस में करेन। तो संगवारी हो, एक भी तीखा नइ लगिस हे, यानी कि सच में नज़र लग गइस हे। अगर ओह जलथे ना, तेकर अगर तीखा लगही त यानी कि ओह नज़र नइ लगिस हे, अउ नइ लगही त नज़र लग गे रहिथे संगवारी हो। तो हमन जलाएन त एक भी तीखा नइ लगिस हे, यानी कि बाबू ल नज़र लग गे रहिस हे। अउ वो टोटका तो करे हन हमन, अउ टोटका करे के बाद तुरंत दवाई पिलाए हमन सुबह, तेकर बाद आधा घंटा बाद तुरंत ही ठीक हो गइस हे, बुखार नइ हे अउ अभी भी नइ हवे। अभी अब आराम करत हे मन, खवाए पियाए हे, तेकर बाद थोड़ा सोइन हे, तेकर बाद खाइस पीन हे फ्रूट वगैरह, कुछ तो नइ खाए हे, फ्रूट काहीं खाइन हे। अब अभी मन आराम करत हे संगवारी हो। त गाँव में तो ये सब होथे ना नज़र लगे वाला, लेकिन गाँव में, शहर में भी सब जगह ही होथे। जेमन विश्वास, मतलब बहुत लोग विश्वास नइ करे, लेकिन जेकर साथ होथे तेमन तो जानते होही कि नज़र लगथे सच में। अब मेहमान के संगवारी हो के सच में नज़र लगथे, बच्चा मन ला, सब मन ला लगथे। ओकर कई ठो लक्षण रथे, नज़र लगथे त आँख में आंसू भर जाथे। तो बाबू के ना आँख में कोनो आंसू भर जात रहिस हे, अउ एकदम सोए सोए जइसे करत रहे, एक बैठे त बस सोई ही जाए, मतलब ये सब ओकर लक्षण रथे। अउ ओला बस वही टोटका करे संगवारी हो, तो अच्छा हो गइस हे। अभी तक तो अच्छा हे, दवाई पिला के रखे हन। अब बाद में नइ पता, थोड़ी देर बाद कइसे पता चलत हे। त ये देख सकत हो संगवारी हो, ई मिर्चा लाने रहिन सुबह, तहाँ टोटका करिन। एला सात ठो लेके घुमा के बाबू पर सात बार ओला जलाइन, त तीखा नइ लगिस हे। अउ आधा एक घंटा बाद तुरंत बुखार उतर गइस हे, रात भर रहिस हे बुखार ह। अउ अभी देख सकत हो अच्छे से एक ठो चिप्स पूरा खा लिस हे, फ्रूट भी खा लिस हे। तो संगवारी हो, आप मन भी आजमा लिहा, आप मन भी जरूर करके देख लिहा, जेकर साथ होही तेमन। अउ सच में असर करथे, लेकिन अगर नज़र लगे रही ना, तो कोई दवाई काम ही नइ करे। अउ नज़र ला हटाए कर लिहे ना, हटा लिहे, टोटका कर लिहे ना, तेकर बाद तुरंत लग जाथे, सही में लगिस हे। एक देख सकत हो, मेरी सब्जी बनात हों, अभी एमन ला सुला लाने हों, सोवत हे, तो मैं कहा बना लेथों जल्दी से। तो चना दाल डुबाए रहे 1 घंटा बा, अउ ये दे बैगन हे, तेला काट ले हों, तेला मैं कुकर में पका लेथों, तो मैं नमक अउ हल्दी बस डाल देथों, अउ थोड़ा से पानी डाल के एला थोड़ा से एक दो सीटी अवा लेथों संगवारी हो, जल्दी पका लेथों एला मैं ह। अउ ये देख सकत हो, ये हर अच्छा से पक गइस हे। बस एक बार मसाला तैयार कर लेथों। अउ तेल भी देख सकत हो गरम हो गइस हे, ओमे डाल देथों मैं ह जीरा। जीरा अच्छा चटक जाही तो मैं हींग और ओमे डाल देथों प्याज कटे हुए, अउ एला अच्छा से चला लेना हे, एकर कच्चापन दूर कर लेना हे संगवारी हो। अउ देख सकत हो अच्छा से तरा गिस, ओमे डाल देने अदरक लहसुन के पेस्ट, अउ ओहू ला अच्छा से पका लेना हवे। अच्छा से मैं चला देथों, अच्छा कन पक जाही त ओमे डाल देहूँ मेहा टमाटर। अउ ये दे टमाटर ला डाल देहे, देख सकत हो आप मन, अउ टमाटर ला अच्छा से पकाना हे। तेकर अच्छा पकाए बर एमे मैं डाल देहूँ थोड़ा से नमक। अउ नमक डाले के बाद अच्छा से एला चला लेना हे, सब ओती नमक ला फैला लेना हे। तेकर बाद एमे ढक देहूँ ढक्कन, जल्दी कने ह गल जाही। अउ देख सकत हो अभी अच्छा से पक गइस हे, बीच बीच में चलात रहना हूँ। अउ एमे डाल देहूँ सूखा वाला मसाला, ते हरे हल्दी पाउडर अउ नमक डाल देथों अउ गरम मसाला, नहीं अभी धनिया पाउडर डालत हों, गरम मसाला बाद में डालहूँ। अउ सब डाले के बाद एला भी अच्छा से पका लेना हे 1-2 मिनट बर, अच्छा से पक जाही। तेकर बाद डालबो हमन सब्जी ला, त एला ढक दे हों। अउ ढके के बाद देख सकत हो अच्छा से तरा गइस हे। तेमे जो उबाल के रखे रहे हों चना अउ बैगन, तेला मैं डाल दे हों। अउ एला अच्छा से मिला लेथन मसाला ला। अउ खाए में भी बहुत ही अच्छा लगथे। अउ अच्छा से एला मिला ले हव, देख सकत हो। थोड़ा सा उबाल आ गे रहिस हे, गैस ला कम कर दे हव। अउ एमे डाल दे हव मैं गरम मसाला। अउ गरम मसाला डाले के बाद अच्छा से चम्मच चला देत हव, ओकर खुशबू अच्छा से एमे आ जाही। अउ एला थोड़ा से ढक्कन देना, ढक्कन ढक के। अउ देख सकत हो, अभी अब डाल दे हव मैं धनिया पत्ती। बस संगवारी हो, हमर सब्जी तैयार हो गइस हे। धनिया पत्ती डाल के अच्छा से मिला के उतार दूहूँ। संगवारी, आप मन ला वीडियो पसंद आही त प्लीज लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दिहा संगवारी हो। अउ आप मन भी खा लो सब्जी। त फिर मिलत हन दूसरे वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।